श्री कार्तिक दीपोत्सव देवताभ्यो नमो नमः। ध्यायामि नमस्कारं समर्पयामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम श्री कार्तिक देवताभ्यो नमो नमः। हरि ओम। शुक्लां वरदं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अगजानन पद्महरदाक्षं गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे। ओम श्री कार्तिक दीपोत्सव देवताभ्यो नमो नमः। ध्यायामि प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि। आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम हरि ओम। शुक्लां वरदं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अगजानन पद्महरदाक्षं गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे। ओम श्री कार्तिक दीपोत्सव देवताभ्यो नमो नमः। अयं मुहूर्तस्सु मुहूर्तोऽस्तु। ओम तदेव लग्नं सुदं तदेव बलं दाराबलं दैवबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते द्रैङ्गरिग्मं स्मृणामि। यत्र योगीश्वरः कृष्णो यत्र पार्थोदनुद्रः तत्र श्रीविजयोर्भवतर्द्रवानेतरमः श्रुतेः सकलकल्याणभाजं मित्रजायतं पुरुषोच्चं प्रजामिलावस्तेषां जयस्तेषां बुधास्तेषामतस्तेम्राभवः। येषामिन्द्रस्यामोर्दयस्तु जनार्दन आपदामभात्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो विनमाम्युं। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोस्तुते। श्रीलक्ष्मीनारायणाभ्यो नमः। उमामहेश्वराभ्य नमः। वाणी हिरण्यगर्भाभ्य नमः। शचीपुरन्दराभ्यो नन्दद्रष्टाभ्यो नमः। सीतारामाभ्यो नमः। सर्वेभ्यो महाजनेभ्यो श्रीभावतेभ्यो श्रीवैष्णविनय मुहूर्तस्सु मुहूर्तोऽस्तु। पूर्वोच्चत्रैवङ्गनुशयनिष्ठायाम् अस्यां शुभतिथौ बहुधनज्ञं बहुत्कैङ्कर्यरूपं श्रीकार्तिकदीपोत्सव देवताभ्यो नमो नमः। यजमानस्य गोत्रोद्भवस्याः श्रीवत्सस्य कुटुम्बे रघुवरकृष्णमाचार्यनवदेस्य धर्मपत्नी समेतस्य सारिकनवदे सह कुटुम्बस्य श्रीवत्समानस्य मौद्गलस्य गोत्रोद्भवस्य मरिङ्गण्ड वरदाचार्यनवदे सह कुटुम्बस्य धर्ममानस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य कुटुम्बे विजयचन्द्राचार्यनवदस्य धर्मपत्नी रङ्गमन्नवदेस्य सपुत्रिकानां विष्णुवर्धननवदेस्य सरस्वतीजनवदेस्य सह कुटुम्बस्य धर्ममानस्य कौण्डन्यस्य गोत्रोद्भवस्य कौण्डभाव प्रदीप कुमाराचार्यनवदेस्य चूडामनवदेस्य सपुत्रिकानां श्री अशोकिष्टिकनवदेस्य सहबान्धवस्य धर्ममानस्य कौण्डन्यमहामुनि गोत्रोद्भवस्य नाते अञ्जयनवदेस्य भवानवदेस्य सपुत्रिकानां साई विघ्नेशनवदेस्य सात्विक सहकुटुम्बस्य पच्चपाल गोत्रोद्भवस्य कट वेङ्कटनवदेस्य प्रेमलतनवदेस्य सपुत्रिकानां धनुष्कुमारनवदेस्य अक्षित सहकुटुम्बस्य कौण्डल्यमहामुनि गोत्रोद्भवस्य जरिपोत्र सन्दीपनवदेस्य धर्मति संजयनवदेस्य सपुत्रिकानां ऋतुनवदेस्य यतिनवदेस्य सहकुटुम्बस्य कौण्डन्य गोमार्ष गोत्रोद्भवस्य लिङ्गाल श्रीनिवासनवदेस्य धर्मति कवितनवदेस्य सपुत्रिकानां श्रीमान्वितनवदेस्य श्रीमन्नारायण सहकुटुम्बस्य मूलकुल गोत्रोद्भवस्य रंगा जगन्नवदेस्य सरस्वतीनवदेस्य सपुत्रिकानां सुजितनवदेस्य सुहा सहकुटुम्बस्य कौण्डन्यस्य गोत्रोद्भवस्य कवाटिकं यादगिरिनवदेस्य धर्मति सुजातनवदेस्य सपुत्रिकानां सहस्र सहकुटुम्बस्य काश्यपस्य गोत्रोद्भवस्य शिवप्रसादनवदेस्य धर्मति जय श्रीनाथ सहकुटुम्बस्य भार्गवशर्मनवदेस्य काव्यनवदेस्य भुविन कश्यप सहकुटुम्बस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य प्रणयकुमारनवदेस्य सुजलनवदेस्य सपुत्रिकानां प्रियांका सहकुटुम्बस्य पेरुमाल गोत्रोद्भवस्य वश्य राजशेखररेड्डिनवदेस्य मंजुलानवदेस्य सपुत्रिकानां मेघनारेड्डिनवदेस्य वेणुगोपालरेड्डिनवदेस्य सभ्रान्तिकस्य सपुत्रिकस्य सहबान्धवस्य सहकुटुम्बस्य नाना गोत्रोद्भवस्य नानादेवस्य क्षेमस्थैर्यधैर्यवीरविजयायुधारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाम्यमोक्ष चतुर्विधफलपुरुषार्थसिद्ध्यर्थं चिन्तितमनोहरसिद्ध्यर्थं श्री कार्तिक दीपोत्सव देवताभ्यो नमो नमः। नानाविधञ्च परिमलपत्रपुष्पाक्षदान् पूजयामि। ओम शतमानं भवति शतायुः पुरुषस्ततेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति। ओम धनं धान्यं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुष्यम्। ओम तदङ्गः अपवित्रः सर्वाङ्गस्तोऽपि स्मृते पुण्डरीकाक्षं सभाभ्यन्तरशुचिः। ओम श्री कार्तिक दीपोत्सव देवताभ्यो नमो नमः। कलशाराधनं च करिष्ये तदङ्ग आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम लक्ष्मीं क्षीरसमुद्राधन्यां श्रीरङ्गदामेश्वरी दासीभूत समस्तदेवनितः लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धैवद्ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां तां त्रैलोक्यकुटुम्बने सरसिजा वन्दे मुकुन्दप्रियां। श्रीलक्ष्मीदेवताभ्यो नमो नमः। इष्टदेवताकुलदेवताभ्यो नमः। श्रीकार्तिकदीपोत्सव देवताभ्यो नमः। यदाष्टानं प्रतिष्ठापयामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि। पादयञ्च पाद्यं समर्पयामि। हस्त्यञ्च अर्घ्यं समर्पयामि। मुखे आचमनीयं समर्पयामि। औपचारिकस्नानं समर्पयामि। स्नानानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि। वस्त्रार्धमक्षान् समर्पयामि। यज्ञोपवीतार्धमक्षान् समर्पयामि। अलङ्करणार्थं हरिद्राक्षचूर्णपशुकुङ्कुमविलेपनं समर्पयामि। ओम श्री कार्तिकदीपोत्सव देवताभ्यो नमो नमः। नानाविधञ्च परिमलपत्रपुष्पाक्षदान् पूजयामि। ओम केशवाय नमः। ओम नारायणाय नमः। माधवाय नमः। गोविन्दाय नमः। ओम विष्णवे नमः। मसूदनाय नमः। त्रिविक्रमाय नमः। वामनाय नमः। श्रीधराय नमः। ऋषिकेशाय नमः।
ఓం పద్మనాభాయ నమో దామోదరాయ నమో శంకరస్నాయ నమో వాసుదేవాయ నమో ప్రచున్న పురుషోత్తమాయ నమ ఓం మధోక్షజాయ నమో నారసింహాయ నమో అచ్యుతాయ నమో జనార్దనాయ నమ ఓం ఉపేంద్రాయ నమ హరే నమ శ్రీకృష్ణాయ నమ శ్రీకృష్ణ పరబ్రహ్మణే నమో ప్రకృతే నమ వికృతే నమ ఓం విద్యాయ నమ సర్వోపదవృత ప్రధాన శ్రద్ధాయ నమ విభాచ్య నమ సర్వేణ పరమాత్మేన వాచన ఉద్మాన స్వాయన ధన్యాయ నమ हिरण्मयाय नमः लक्ष्मीय नमः चपुष्टाय नमः विभूत्यै नमः इत्यर्थ दीत्यै नमः दीप्ताय नमः उदाय नमः उदारणे नमः कमलाय नमः कान्ताय नमः कामाक्षाय नमः क्रोधसम्भवाय नमः अनुग्रहप्रदाय नमः बुद्धये नमः अनगाय नमः हरिवल्लभाय नमः शोकाय नमः प्रदाय दीप्ताय लोकशोक विनाशिने नमः करुणाय नमः लोकमात्रे नमः पद्मप्रिय पद्मास पद्माक्ष पद्मसुन्दर पद्मोदोतनाभनाभ प्रियाय नमः रामाय नमः पद्ममानदेवेन पद्मिनेन पद्मगन्धिने पुण्यगन्धाय नमः सुप्रसन्नाय नमः ओम चंद्र उदनाय चंद्र सहोदरेण चतुर्भुजाय इंद्रायण शीतलाय नमः आह्लादजनेन पुष्टये नमः धार्दिनासिन्ये नमः प्रीति पुष्करिणेन शुक्लमाल्याम्बरेण श्रियेन भास्कर्येन बिलो निलाय नोरोराय नमः यशस्विनेन सुन्दराय उदारंगाय नरण्येन मेवमालिं धनदानकर्तेन सिद्धेन प्राणस्तौम्याय नमः श्रुग वेगमन्दरेण लक्ष्मण सुप्राकाराय निरण्य प्राकारायण समुद्रदिनाय येन मंगलदेवी नमः विष्णुवक्षस्थिरपतिने विष्णुपतिने प्रसन्नाक्षरायण समास्तान्दार्धं सिन्निदेवी नमः सर्वोपद्रवारि नवदुर्गेण ब्रह्मस्वात्मकाय नमोधिकारज्ञानसम्पन्नः भुवनेश्वर्ये नमो नमः ओं लक्ष्मी क्षीरसमुद्रातन्यां श्रीरंगदामेश्वरीदासीभूत समस्तदेवनितां लोकैकदीपाङ्कुरा श्रीमन्मन्दकटाक्षलब्धवधुरमेन्द्र गंगाधरां तां त्रैलोक्यकुटुम्बने सरस्विजां वन्दे मुकुन्दप्रियाम् ओं श्रीकार्तिकदीपारायण देवताभ्यो नमो नमः नानाविधञ्च परिमलपत्रपुष्पाख्यान् पूजयामि धूपमाग्रापयामि ओं मूर्ध्वानन्तपृथिवैश्या नर्ममृता जातमग्निं कविगुं साम्राज्यं जनान्नापात्रं जयन्तु देवाः ओं श्री कार्तिकदीपारायण देवताभ्यो नमो नमः धूपमाग्रापयामि प्रत्यक्षदीपं दर्शयामि धूपदीपान्तरं शुद्धाजं समर्पयामि सज्जस्काल कदलीफलनैवेद्यं समर्पयामि ओं प्रोक्ष्या परिशोचया सुरभिमुद्रां प्रदर्श्यामृतमस्तमृतोमस्त्रमसिः ओं प्राणाय स्वाहा समानाय स्वाहा उदानाय स्वाहा पानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये उदकपानिं समर्पयामि उत्तराभूमिं समर्पयामि हस्तं प्रक्षालय पादौ प्रक्षालय मुखे आचमनं समर्पयामि सज्जस्काल कदलीफलनैवेद्यं समर्पयामि नैवेद्यान्तरं ताम्बूलं पुगीफले कर्पूरे अर्चन्नागवलिदलैर्च मुक्ताचूर्णेन संयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां सुवर्णदिव्यदक्षिणसहित ताम्बूलं समर्पयामि तदङ्ग आनन्दकर्पूरमङ्गलदिव्यनीराजनं सन्दर्शयामि नमस्करोमि ॐ सम्राजं च विराजं च विश्वेर्याचनोऽहं गृहे लक्ष्मीरासस्यां हेतयामासगं सृजामहिं धन्यपात्रं मदः पूर्णं ददाति मदभ्यो सहनेति एकदा ब्रह्मणोपहारतिः एकदैव यजमानायुष्येजो ददाति ओहं मूर्ध्वानन्तपृथिवैश्यः नर्ममृता जातमग्निं कविगुं साम्राज्यं जनान्नापात्रं जयन्तु देवाः ओहं श्रीहकान्ताय कल्याणनिधये श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् अस्तु श्रेस्तनकस्तूरे वासनया वासितो रसे श्रीहस्तगिरिनादाय देवराजाय मङ्गलम् कमलाकुचकस्तूरी गार्धमाङ्कितवक्षसे यादवाद्रिनिवासाय सम्पत्पुत्राय मङ्गलम् नीलाचलनिवासाय नित्याय परमात्मने सुभद्राप्राणनादाय श्रीजगन्नाथाय मङ्गलम् मंगलं कौसलेन्द्राय महनीयगुणात्मजे चक्रवर्तितनूजाय सार्वभौमाय मंगलम् सोशिष्टमालिका बन्धगन्धबन्धुरैष्णवे विष्णुचित्ततनूजाय गोदाय नित्यमङ्गलम् श्रीनगर्यां महापुर्यां ताम्रवर्णी त्रितटे श्रीतन्त्रिणे मूलधाम्ने षडघोपाय मङ्गलम् जय बोलो दुर्गा माता की जय बोलो भवानी माता की जय ओम श्री दुर्गा देवी देवताभ्यो नमो नमः इदं कार्तिक दीपोत्सव मुहूर्तस्य मुहूर्तोऽस्तु ओम मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं श्री कार्तिक दीपोत्सव देवताभ्यो यत्पोहितं परिपूर्णतस्तनयादि आवाहनादि सकल षोडशोपचार पूजाञ्च करिष्ये नाना गोत्रोद्भवस्य नानानामदेवस्य क्षेमस्थैर्यधैर्यवीर्यविजयायुधारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाम्यमोक्ष चतुर्विधा फलपुरुषार्थसिद्धिरस्तु तदास्तु ओं श्री कार्तिक दीपारायण देवताभ्यो नमो नमः संपूर्ण अनुकूलिता फलिद्रस्तु तदास्तु
इष्टकाम्यार्थफलसिद्धिरस्तु श्रीलक्ष्मीकटाक्षयोग्यताफलसिद्धिरस्तु सकलदिष्टिदोषदुष्टदोषनिवारणार्थं नवग्रहदोषपरिहारार्थं संपूर्ण श्रीकार्तिकदीपोत्सव संपूर्ण रक्षणयोग्यताफलसिद्धिरस्तु तदास्तु।